संगवारी हो बोल। दादी संगवारी हो। हमन खीरा बरी बनावत हन। बरी बने के चालू होगे संगवारी हो। एदे घाम नइ हे त छोटे छोटे बनात हन अदौरी बरी असन एदे। राधे राधे संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त स्वागत हे आज के नवा ब्लॉग में। त संगवारी हो, ये देख सकत हो, ये हरय हमर बारी के खीरा। देखो कतना बड़ बड़ हे। त एकर हमन बरी बनावत हन। ए तरफ चाचा हा खीरा ला करोवत हे। देखो, ये हरय हमर चाचा। कुछ बोलबे चाचा? संगवारी हो, ये हमर घर के बियारा के खीरा ये, हमन बरी बनाए बर करोवत हन एला, अउ हमर बहू ह बनाही बरी। संगवारी हो। अरे बाबू, ये दे, ए मोबाइल ला मांगत हे, महू बनाहा वीडियो कहिके, ये दे। त नहीं खाए हो कहीं कमेंट करके बताहू संगवारी हो। हमन ह तो पहली बार बनाबो खीरा के बरी, है ना? त बने रहो वीडियो में। हमन खीरा बरी बनात हन संगवारी हो, तो खीरा ले छोटे छोटे पीस में काटे हन, देख सकत हो आप मन, मस्त छोटे छोटे पीस हे। अब एला मैं हंसिया में काटहूँ। चन्नी में करत रहिन संगवारी हो, तो चन्नी में ना टूट गे चन्नी ह, तो अच्छा से नहीं होवत हे, तो ओकर नाम से ना मैं ह खीरा ला काट काट के मिक्सी में पीसत हूँ। ठीक है, तो ओला पीसे बर मैं जार में डाल रहे हूँ। तो कोन कोन खाए हो खीरा बरी, कमेंट करके बताहू। अब बनाए हो धनी, तो कमेंट करके भी बताओ संगवारी हो, आप मन कैसे बनात हो, वो कमेंट करो। तो बने रहो वीडियो में। हमन बरी बनात हन। अब एदे बाबू ह खीरा ल खाए बर धर ले, तो एकर तबियत ह ठीक नहीं है, तो हमें मना करत हे संगवारी हो, मत खा करके। तो ये अभी उठ के बैठा थे। अभी दाल ल हमन ह धोए नहीं हन, भिंगा के रखे हन। ओला माँ आही खेत से, त ओला धो के पीसही, तब बनाबो बरी। अउ हमन ह मखना बरी भी बनाबो संगवारी हो, मखना भी फरे बाड़ी में। ये खीरा बाड़ी में फरे रहिस हे, त पूरा पाक गे हे। तबियत के नाम से ही हमन ह नहीं खात रहिन खीरा ला, तो पूरा पाक गे हे। ये दे। अउ जो भी हमर वीडियो देखत हो, कमेंट जरूर करे करो संगवारी हो, अउ चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर लूहू। सब्सक्राइब कर लूहू। ओकर बाद अब एती बर देख सकत हव आप मन ह, एदे इतना ह हे हो गे हे, पिसा गे हे। तो बने रहो वीडियो में। अब एती बाबू भी आ गे हे। संगवारी हो बोल। दादी संगवारी हो। हमन खीरा बरी बनावत हन। खीरा बरी बनावत हन। हम खाबो। खाबो। और खीरा कहाँ है? ये दे खीरा। कामा पीसबो खीरा बरी, एहे ला, खीरा ला। ओमा पीसत हन ना। बाबू एमे चुपचाप बैठी। तो चुपचाप बैठी हो, यहाँ पीसत हन, तो लाइट बंद हो गई। अब लाइन आही ना, लाइट आही तब पीसबो। तो बने रहो वीडियो में। मैं पहली बार बनात संगवारी हो, कैसे लगी तेला पता नहीं है। खीरा बरी बनाए नहीं ना खाए नहीं हम। खीरा बरी है ना, खीरा के बरी ज्यादा रही तो अपन नाम से यहाँ बनाया था। हमर चाची आ गए खेत ले, बालूशाह लाए हे बाबू बर, दे, देखा दे चाची, बालूशाह हे। देखा बेटू, का खात हस? बालूशाह। साग नहीं, बालूशाह। बालूशाह। साग। बालूशाह। अरे लाए। इसको कौन खाए है, मम्मी? तो संगवारी हो, एती बर दाल ह पिसा गे। अब एती बर मैं खीरा के करी ला भी निचो के रख डरे हव कपड़ा में। बहुत पानी निकलथे संगवारी हो, पानी ज्यादा रहिसे, एक टब दिखत हे, देखो कतका कन हो गे हे। अब एती दाई खाना खाथे भाजी सब्जी में, तो एती बर पूरा फेटावा संगवारी हो, अउ बाबू भी ह माइक ला लगाहा कहिके मांगत हे। आप मन देख सकत हव, एदे माइक लगाए हे, बार बार देखत हे माइक ला कैसे लगाए हे कहिके। काहे कि खेले बर बहुत शौक संगवारी हो एला। राधे राधे बोल कहत रहे हव, त नहीं बोलव कहिके बैठ गे रहिस हे। अउ अपन दादी करा बात करत संगवारी हो, देख सकत हव। तो ए तरफ पिठी ले मैं डालत हव संगवारी हो, खीरा के रही तेला फेंटत हे, एला अच्छा से फेंट संगवारी हो, हमन सौंफ ला के थन, ए फेंटा ली, ओकर बाद हम पानी में थोड़ा से डाल के संगवारी हो, तब हमर बरी फेंटा गे मस्त। हमर बरी ये ह तैयार हो गे संगवारी हो, ये दे फेंटा गे। अब एल बनाबो, बनाए के चालू करबो। अब एती बर देखा बाबू मस्ती करत हे। मस्ती, बाबू मस्ती कर रहा है। बरी बने के चालू हो गे संगवारी हो। एदे घाम नहीं है त छोटे छोटे बनात हन अदौरी बरी असन। एदे थोड़ा से होइस हे, एक पर्रा दू पर्रा होही शायद एहा। एदे घाम नहीं करे।